शुभ संध्या नमस्कार। मु भागीरथी साहू मो द्वारा रचित जगन्नाथ एक भजन पढ़ी शुणाऊँ। भजन शीर्षक चका आखि आहे चका आखि। चका आखि आहे चका आखि, केते दुख देले मन तो बुझिब, आउ केते दुख सहिबि कि। चका आखि आहे चका आखि। दुख को केबे मु आड़ करी नाही, जनमरु दुख सहुछि कि। चका आखि आहे चका आखि। कौन करिबि केते मु सहिबि, दुख कौन मोर सरिब कि। चका आखि आहे चका आखि। किछि जानी नाही किछि भाबु नाही, सबु तो पादरे देली रखी। चका आखि आहे चका आखि। मारिले मारिबु तारिले तारिबु, तुपरा अटु जगत साखी। चका आखि आहे चका आखि। शुभरात्रि। धन्यवाद। जय जगन्नाथ।